मोटरसाइकिल में जात हे। जात हे भैया। भैया, कोई कार में जात हे तो कोई हवाई जहाज में जात हे। जात हे मोर भाई। पर जिहाँ सही जगह में जाना हे, ओकर कोनो ला पता नहीं हे संगवारी। पता नहीं हे मोर भाई। ए दुनिया में एक ऐसे भी गाड़ी हे। कैसे गाड़ी हे? मैं बताऊं? हाँ, बता भैया। अमर लोक से चले हे गाड़ी। गाड़ी। एक ऐसे गाड़ी हे। कैसे गाड़ी हे? जेमे डीजल लगे ना पेट्रोल लगे, ना पैसा लगे, ना कौड़ी लगे। कैसे गाड़ी हे? ईंधन के कोई जरूरत नहीं हे भैया। अच्छा। तो अमर लोक से चले हे गाड़ी। गाड़ी। अरे मृत लोक में आए हे। आए हे। या, हाँ एक भाई। ऐसे गाड़ी। कैसे गाड़ी? हाँ, सवारी होके तोला जाना हे, मोला जाना हे, ये सबला जाना हे। सबला जाना हे भाई। उही गाड़ी काम हे भैया। अच्छा। ये दुनिया भर के जो गाड़ी देखत हन, ये कोई काम नहीं। काम के नहीं हे मोर भैया। तो अमर लोक से चले हे गाड़ी। गाड़ी। अरे मृत लोक में आए हे। आए हे। अजी राम नाम के टिकट कटा। हाँ भाई। अजी राम नाम के टिकट कटा ले, छूटने वाली गाड़ी हे। राम नाम के टिकट कटा ले, छूटने वाली गाड़ी हे। ओ धन दौलत तोर काम नहीं। काम नहीं। दुनिया में भैया, हाँ भैया। धन के जगह में धन रह जाही, जन के जगह में जन रह जाही। रह जाही भाई। ये माया मोह सब चीज पीछे छूट जाही। छूट जाही मोर भैया। तो धन दौलत तोर काम नहीं। काम नहीं। नहीं महल अटारी जी। अटारी जी। फिर का होही बताओ? का होही भैया? अरे कभू काल मर जाबे संगवारी। वाह भैया। अरे कभू काल मर जाबे संगवारी, हर जगह। कभू काल मर जाबे संगवारी, कभू काल मर जाबे संगवारी। भैया, जेला हम नारी के रूप में देखथन, देखथन भैया। माता के रूप में पूजथन, पूजथन। ओकर के ठन रूप हे, के ठन रूप हे भैया। वर्णन करना अथाह हे संगवारी। अथाह हे मोर भाई। भैया। हाँ। एक ऐसे मौका लगही। कैसे मौका लगही? वो ह सीमा के रहते हुए तोर साथ दिही। साथ दिही। ओकर बाद छोड़ के चले जाही। चले जाही भैया। तो घर के नारी संग दिही। संग दिही। अरे वहू ऐसे मौका लगही। कैसे मौका? भैया। हाँ। तो घर के नारी संग दिही। दिही। अरे मुहाटी के आवत ले। आवत ले। फिर का होही बताओ? का होही? अरे चूरी पहिर के चल दिही मोर भाई। वाह भैया। अजी चूरी पहिर के चल दिही मोर भाई। उही के आवत ले। चूरी पहिर के चल दिही। संतन संग ना। नंद के लाला, लाला। ये कन्हैया बिना वो दाई। हाय रे मयारू। आई नंद के लाला, ये कन्हैया बिना वो। हाय, हाय। आई बेटा आई हाय ले देखत हस, देखत हस, आज हमर गांव में छट्ठी होवत हे दाई, अइसे कहिके मान में मुंधरहा ले उठे रहे, अब मुंधरहा ले उठ के द्वार, आंगन, घर, कुरिया सब खोली बहार के रे तरिया नहाए बर गे रहेंव। अउ मोर तरिया के नहात ले देखथों द्वार ह दाई, जइसने तइसने हो गे हे। काकर कुकरी चियाए, काकर सेरी पटुए, काकर घाघरो घिरो घलोक लइका होही ते। यहाँ दे द्वार भर झिल्ली अउ डिस्पोजल के मारे भर गे हे ईमान से। कहीं मोला अउ कहीं पुत्ता नहीं है। रात दिन बहरई बटे एक बार हलाकान हो गे मोर जी। बीच घर में घर कोई काम के नहीं ईमान से। कहाँ कहाँ ले घर ल बनाए होही कोन आई? त तोला दिखथे कि नहीं दिखे कथों मैं? आई कहाँ? का हवा कथस? आय, घर बहरथस त तोला नहीं दिखत होही, आँखी काला मुंदे हे। बीच दुआर में काबर खड़े होबे? त बीच दुआर में खड़े हो त तोला नहीं दिखे वो? आई त मैं हाँ, ऐसे निहार के बहरत त तोला खड़े होके देखत रहूं। हाँ, निहार के बहरत होबे, ऐसे निहार के बहरथे ते मन कहीं ढोड़गा रहे, ठाड़गा रहे, झोपा जाथे का? हाँ। हाँ। गली गली घूमत हा ते गजब कुछ। तोला तो कहीं संसो फिकर नहीं है घर बन के। हाँ। रात दिन घुमाई के फिकर, धान ह चर चर ले हो गे, ना तो एक झन बनिहार ल तियारे, ना तो कोई डहन जाके मशीन ल लाए, अउ उसने घुमात रहते हम काम ह बन जाही वा। अरे मैं बनिहार तियारे ल जाथों, कि नहीं जाओ ते जान डारथस वो। भाई गे, भाई गे, वइसने जावत हो, जावत हो कथा, उहाँ गे रे, उहाँ गे रे कथा, घूम घूम के, घूम घूम के सांझ को खाए जान, फिर घर में आ जाथस। घर में आथों। अरे घर में रहूं, त का बनिहार मिल जाही, तोला मशीन मिल जाही, का कथों? त गे रहे ते का खोज के लाहस? अरे भाई, कोई सब काम लगे हे। अरे हाँ? ते आज आथस भैया, मशीन घलो नहीं मिले कहात हे, बनिहार मन दूसरा घर में जात हे, आज नहीं जान कहात हे, हाँ, कैसे कर? त सब घर जात होही बनिहार, अउ सब घर के मशीन यहाँ जात होही, त ओमन मइनसे नहीं होही वो? त तिही नहीं जाते तब वो? भाई, जब मैं यहाँ जाते त तोला बने लगती। हाँ। मैं नहीं सुनत हूँ तैसे वो भड़भीड़, भड़भीड़ करत हे। काला वो? आय, काला वो? अरे दुनिया ल का उसरे होही, आय? अउ तोला गारी गल्ला उसरे होही। दुनिया ला का उसरे हे? हाँ। का उसरे हे ओमन ला? अरे सूत उठ के ओमन ला बूता काम करे के उसरे हे। अउ तोला देखथो नहीं, ओला रोगहा, ओला भड़वा, ओला किरहा, अइसे कहिके काबर गारी देत रहे कथो? अई, तभे कमात हो, नहीं कमात हो, तेला ते जानत हस। त कइसे करत हस? हम कतिक जान के उठ के हम कमाहन, तेला हम हा जानबो। आई, मुंधारा कुट के द्वार, आंगन, घर, कुरिया, सब खोली बहार के तरिया नहाब गे रेहेंव। आई, मोर तरिया के नहात के आत ल देख, द्वार ल देख, कइसे दिखत हे। जइसने म तइसने होगे, त नी खिसियाहूँ। हाँ, खिसियाबे। अरे भाई, हमर घर बीच गली में हे, इहाँ लोग लइका नी आही, सेरी पठरू नी आही, गरू गाय नी आही, त का बेंदरा भालू हर आही? आय बेंदरा भालू वाले, बीच गली में हमर घर हे, इहाँ लोग लइका आही, इहाँ सेरी पठरू आही, इहाँ गरू गाय आही, अइसे कथस ते हाँ, तेकर ले अइसे कर, जा कोतवाल गा हाँका ल परवा दे, अउ गाँव भर के कचरा लान के दुवार में पटका दे ना। ए कोतवाल घर जाए नी लगे, कोतवालिन तो तिही बन गे हस। काबर नी बनबो, असल मात कमात हन हम। हाँ, असल मात ते कमात हस, मैं नी कमाओं। काला कमात हस? अरे अभी दू चार दिन ले गाँव गे रहे, त घर के बूता घरे में परे रहिस, का कथो? आई वहा दू दिन बर गे रहेंव गाँव, तेला कथस? नहीं ये वो। दाई, दुए दिन रहेंव, जादा दिन नी रहेंव, ते मार गाँव के उठेवा देथस। देखबे चूल्हा के राख ह, चूल्हा में दिस। एक दिन बहार के नी बइठे, ते मार वहा गजब गोठियात हस वो। चूल्हा के राख ह, चूल्हा में रही त का ओल में घुरवा में फेंकल जाहूँ? त दुनिया ह घुरवा में फेंक का घर में राखी अरे तो रात ले वो हरे हरी से। हाँ, ले देखा। कोई डहन ले आबे ना, अरे दुनिया ल काक समसो रथे, अब एला झार झगरा करे के समसो रथे। झगरा करे के? त? त कोन ह झगरा करत हे? ए का ए त वो? भाई, अइसने झगरा करथे? एला कइसन कथे? त काकर घर झगरा नी होय कथे, मैं तोला पूछथों। तोर हाथ ला सोझ बाय रखे कर। सब घर झगरा होथे, घरो घर झगरा हे, काकर घर झगरा नहीं हे? त अइसन टाइप के झगरा ला झगरा होवय नी कहाय वो। कइसे कथे? अइसन ला सियान मन ह कथे। का कथे? एक जगह बर्तन होथे ना, ठकर ठिकिर होबेच करथे या। हाँ। अई जोड़ी जांवर के झगरा कथे अउ दार भात के रंधा कथे। अच्छा। बिहनिया के झगरा ला मंझनिया मिलबे, मंझनिया के ला संझा मिलबे, संझा के ला रथिया मिलबे, तभे ये घर हमर चलही या। चलही। कथे ने दुई के दू रबे ने। हाँ। विम होए लगथे, विम मिले लगथे या। अई मौका पर जाही। एक बात ते में मोला ते कबे, त दू बात में तोला कहूँ। हाँ। तभे हमर घर ह चलही या। चलही। एक जबान ते मोला कबे, त दू जबान में तोला कहूँ। हाँ। तभे हमर घर अतिक जरा चलही। चलही। मौका पर जाही ना, हाँ। एक रापट ते मोला मारबे। त दू रापट ते मारबे। अच्छा लाइन पाँच हरे यार। ये तो बात के लाइन हरे यार। बात के लाइन हरे यार, कहा था। सुनत पार्वती। हाँ। अइसने रात दिन मोहला कांते नहीं बन। नहीं बने या। है नहीं। हाँ। अब ते तो आए घर में। सुनत हस? हाँ। तोले घर में आए 15 साल हो गया। 15 साल हो गया। है नहीं? हाँ। अउ तोले पासू पासू ससुरार गिन हे। हैं? पर साल शादी होइस हे, परिहार साल शादी होइस हे। ए देखत हस नान नान लोग लइका मन ला धर के बइठे हे तेला। उही लोग लइका मन ला देखथों पार्वती, ओतकी जान मोर आत्मा कलप जाथे। ओकरे सेती मैं संगवारी मन से घूमे ल निकल जाथों वो। सही बात हे यार। तुमन संगी जंवरिया वाले आदमी हो, तोला पूछत होही, तोर के झन बाल बच्चा हे फलाना, ओतका जान तुंहरो आत्मा कलप जात होही यार। हाँ। ये घर ला, अब ये संपत्ति ला कोई नहीं पूछे यार। नहीं पूछे। पूछथे पार्वती। एक झन बाल अउ बच्चा ला पूछथे। हाँ। ये घर में महूँ एके झन रहिथंव। ए चिंता फिकर, ए गुना रात दिन बइठे बइठे गुनत रहिथंव यार। सही बात हे। कथे नहीं। हाँ। ए लकड़ी के घुना ला सब दुनिया हा देख डारथे। देख डारथे। ए आदमी के घुना ला कोई नहीं देखे। कोई नहीं देखे पार्वती। पर ये दुनिया वाले का जानी। हाँ। हम कतिक बैगा कर गेन, कतिक डॉक्टर घर गेन, ओला हमन ह जानबो या। हाँ। आज हम कते जनम में पाप करेन, तेकर फल आज हमला मिलत हे। आज हमर कोख में एको झन बाल बच्चा नहीं हे। नहीं हे। आज कौन करम के भुगतना ला भुगतत हन या। हाँ। तैं हर कहिथस, हमर ले छोटे छोटे मन के बाल बच्चा होगे कथस, पर ये तो ऊपर वाले के देन हे या। आदमी के बनाए तो नो हे ना। नो हे पार्वती। अगर आदमी के बनाए के होतिस, अगर आदमी के बनाए के होतिस राजा, आज मैं कुम्हार घर जाके माटी के बना के आज तोला लइका देतेंव स्वामी। सही बात हे। आज आदमी के बनाए के होतिस, आज मैं बढ़ई घर जाके लकड़ी के बनवा के आज तोला लइका देतेंव राजा। हाँ। आज मोर किस्मत में एको झन बाल बच्चा नहीं हे, दुनिया में बांझ कहात हंव स्वामी। सही बात हे पार्वती। का हे आज मोर किस्मत में बाल बच्चा नहीं हे ते? हाँ। एक ठन मैं अपन मन में बात ला सोचे हंव। का बात सोचे हस? अगर वो बात ला मान जाते ते बहुत अच्छा रहिसे। माने के लायक बात होही त मैं मान जाहूँ, माने के लायक बात नहीं होही त मैं कइसे मान जाहूँ ये पार्वती? बात ला तोला मानेच ला पड़ही या। अच्छा चल ठीक हे, मान जाथों मैं तोर बात ला। मैं अपन मन में सोचे हंव। का सोचे हस? का होइस आज मोर किस्मत में एको झन बाल बच्चा नहीं हे ते? हाँ। कोई डहन जातिस, एकाध झन मोर बहिनी खोज के अउ घर में ले आतिस कहिके सोचे हंव या। ते कइसे सोचत हस पार्वती? जे बात ला मैं नी सोचे हंव, ते बात ला सोचत हस पार्वती। हाँ। ए बात ह नहीं बने पार्वती। अगर ओकर कोख में एकाध झन बाल बच्चा हो जातिस ते, ये हमर घर के डीह के दिया बरइया हो जातिस स्वामी। ले ठीक हे पार्वती, ते कहत हस ते, मैं कोई डहन ले खोज के ला डारहूँ, त ते घर में झगरा नहीं करस ना? ये में झगरा के का बात हे? ये सुनता सलाह में तुमन ला बताथों, कोनो प्रकार के झगरा नहीं करंव या। अच्छा ठीक हे पार्वती, फेर मैं भैया कर जाथों, भैया ला पूछ लेथों एक भाखा, आज मोला छोटे के बड़े करे हे, मन मन के रेंग दूं भैया। नहीं बने या, उही कथे सियान मन ह, कोई डहर नहीं सकिस ते घर में सियान हे, तेला एक भाखा पूछ लिस कथे। तेकर ले जा तो भैया ला पूछ के जल्दी आहू। हाँ, भैया ला पूछ के मैं आ जाथों। ए दे जिंदगी के नहीं हे ठिकाना, डहर गंगा, ले ले ते जोड़ी। काया माया के नहीं हे ठिकाना, काया माया के नहीं हे ठिकाना, डहर गंगा, ले ले ते। भैया हवस गा? कोन नकुल? वाह। अरे। पाँव परत हँव भइया। खुश रह भाई, कइसे जी? मैं तोरेच करा आत रहेंव एक ठन बात लेके भइया। अरे एक ठन का 10 ठन बात बता ना जी, आखिर भाई हँव मैं। हाँ। कोन दिन काम आहूँ? सही बात हे भइया। तें त हमर घर के हाल ला जानत हस भइया। भाई ये दुनिया से छिपे नहीं हे जी। हाँ, सुनत हस भइया। हाँ। तोर बहू कहत रहिसे, कोई डहर ले अउ खोज के ला लेते, अइसे कहिके कहत रहिस भइया। बहू कहत रहिसे? हाँ। कि तें कहत हस? मैं नइ कहँव मोर भाई। नहीं, नहीं, लगथे मोला ओसने। नहीं भइया। देख नकुल। हाँ। बहू काबर कहत रहिसे, का कहत रहिसे? एक औलाद अइसे चीज हे नकुल। हाँ। एक औलाद अइसे एक समस्या हे, जेकर औलाद के सुख ला पाए बर आदमी का से का नइ कर बैठथे। अउ नकुल। हाँ। उही बात ला लेके बहू परेशान हे, मैं समझ सकथँव। हाँ भइया। नकुल। हाँ। दुनिया में अइसे कोई समस्या नहीं हे नकुल, जेकर समाधान न हो। हो। हर समस्या के कोई न कोई समाधान होथे। हाँ भइया। आज तोर कर बाल बच्चा के समस्या हे, अरे भगवान के ऊपर भरोसा रख, एक न एक दिन तोर समस्या के जरूर निदान होही नकुल। हाँ भइया। बहू कहत हे। हाँ। नकुल। हाँ। देख भाई, अरे अई गई बई गई, अब्बड़ देखवा डरेन। देखवा डरेन भइया। अरे कोई करा बने सन डॉक्टर माक्टर कर चेक नइ करवातेव जी? सुनत हस भइया, हम मन बड़े बड़े डॉक्टर कर गे रहेन गा। हाँ। हम दोनों प्राणी डॉक्टर कर गे रहेन भइया। अउ जब हमर चेक होइस भइया, त तोर सही हे रे, ओकर ह गलत हे, अइसे कहिके बोलिस भइया। अच्छा, तो डॉक्टरी रिपोर्ट में अइसे हाँ। कि बहू के रिपोर्ट ह निगेटिव हे। हाँ। अउ तोर ह पॉजिटिव हे। हाँ भइया। अउ एक बात के बात आय नकुल, कोई रिपोर्ट ह तोर ह निगेटिव आतिस अउ बहू पॉजिटिव आतिस तो बहू ह बाई खोजतिस का भाई खोजतिस? नइ जातिस मोर भइया। त तें कइसे खोजत हस भइया? मैं ह वो किहिस तब मैं आहँव मोर भाई। नकुल। हाँ। देख भइया, सउत ह नारी जात बर वो जंजाल हे नकुल। हाँ। जेकर बोझा ला बहुत बड़े बड़े राजा अउ बड़े बड़े महाराजा के स्टेट बर्बाद हो गे। बर्बाद हो गे मोर भाई। दुनिया में अइसे कोई नारी नहीं हे नकुल। हाँ। जो एक बार अपन धन संपत्ति ला एक एक करके बांटना पसंद कर दिही, पर अपन प्रेम अउ पति ला बांटना पसंद नइ करे। नइ करे मोर भाई। अउ बहू ह सउत के बोझा ला मुड़ में बोहे बर तैयार हो गे। तैयार हो गे भइया। औलाद के सुख ला पाए बर। हाँ। ठीक हे नकुल, यदि तुम दोनों झन के सलाह हे, त देख भाई। हाँ। तें जा ला, पर देख सोच समझ के लाबे, जो गांव में फब जाए, घर में फब जाए, हमर खोर में, दुआर में फब जाए, तइसन ढंग के बहू लाबे। ले ठीक हे भइया, मैं बहू ला समझाबे मोर तरफ से। हाँ भइया। चल ठीक हे। कुंजी के मेला में जाके, कहाँ हो? ए, पार्वती। आई अमराए तुँहर भइया मन ला। भइया ला अमराएँव, घर में रहिसे भइया ह। आई का कहत रहिसे? त भइया ल पूछेंव। हाँ। त ले ठीक हे रे, बहू कहत हे, त मोरो डहर ले सलाह हे, अइसे कहिके ये तो बनेच के बात या। आजे आज काली काली हो जाथे। आज तुँहर मन कर समय हवे, कुछु काम बूता नहीं, तेकर ले आजे जाव तुमन खोजे बर, अउ जल्दी खोज के घर में जल्दी आ जाहू या। हाँ, ले ठीक हे पार्वती। कहाँ रे? ए टूरा कहाँ जाथे, कहाँ आथे, कोई पता नहीं रहय। कहाँ बाबा? अरे, त चल ना मोर संग बाबू। कहाँ जी? हाँ, तो डोकरी दाई खोजे ला जात हों यार। कइसे बात करथस यार? कइसे? डोकरी दाई घर में हे त। अरे, तें जानत हस हमर घर हाल ला भइया, ओला आए 15 साल हो गे। हाँ। लोग लइका नहीं हे, अउ कतिक हमर संपत्ति हे ते। त डोकरी दाई तोला सलाह दे हे जी? हाँ। सलाह दे हे त मोला का करना हे? संग में जाना हे, आना हे। यार, ये बात हे यार। ले चल, चल, ले चल, चल।